बनवारी, घणी माड़ी बन गई है बात तो। देख, नू सोच्या करदे अक इतनी दवाई चालै सै, रोज ए रोहतक ले जाई राखै सै इस बनवारी नै, देखी जागी के बनेगी। लाग्गै तो नू था अक तू जागा, अर वा देख चाणचक देसी। मैं क्यूकर चाल्या जा? राम जी नै तो कति भुगता भुगता के मारणा सै ना, तड़पा तड़पा जी लेगा। जाए तो मैं छोड़ दिया, अर उसनै आच्छी बिच्छी नै ले गया। देख तो, आच्छी भली ठीक थी। अर हफ्ता को होया सै जिब तो मन्नै मिली ए थी वा खेत में। बोली, मैं हांड के आऊँ सूं, जमीन किल्ले देख के आऊंगी अर बोल्या घास पाड़ के आऊंगी, घरां घुटी जा सूं पड़ी पड़ी। मैं कहा, ले अच्छा, अर घणी बार बतलाए दोनों बैठ के नै, के नू बेरा था अक या बात बन जागी। अर चाणचक देसी, न्यू क्यूकर के होया, किमें भड़क भड़क थी के उसकै? मैं तो के बताऊं, मैं तो घर नै था कोन्या, मैं खेत कान्या जा रहा था। पाछै बताई है इस बहू नै, ठीक ठाक लोटी थी अपणा चाह का घूंट पी के, अर वा तो एकदम फेर एक दो बोल मारे थे, "ए बहू, ए बहू", आके फेर पाछै संभाली तो तू आई बताई, तन्नै ही देख्या फेर बताया कि इसमें तो किमे सही ना। और मैं तो गिंदोड़ी कान जाण लाग रही थी, अर मन्नै गेट में कै नू आवाज सुणी, वा बहू जोर जोर तै रुक्के मारै थी, "माँ, माँ, माँ।" माँ, मखा ले किमे बात होगी होगी आपस में, देखूं जाके तो। हे भगवान, इसी न्याऊ तो किसे कै गैल भी ना करै। ये वो आए बात सै। देख, जब अपणी लुगाई जिंदी हो ना, तो आदमी की चूल्हा तै ही दौड़ होया करै सै, हैं? इब घर नै बड़ण का भी चोर हो जा माणस। सब दिन न्यून तै न्यून काम करती हांडती वाए दिखे जा सै। न्यू लागै है जणू तो ईब दिखी, ईब दिखी, मन्नै के बेरा, सारी उम्र वा मन्नै दिखै कोन्या इन आंख्यां तै। बनवारी, इब तो सोच्या था किमे ना हो, उस घर जाए ओड़ा के कोई उल्टा आया सै, अर ना सुपने में दिखै। भाभी, मैं तो इब दुनिया के मेले की भीड़ में कति एकला पड़ गया। जो किमे सो, मेरे तो तम हो, थारा ए सहारा है। कोई ना बनवारी, होगी सो वा बात तो उल्टी आवै कोनी, पर जिसे रूखे सूखे सां, तेरे आगे सां, तन्नै किसे टेम भी किसे काम की जरूरत पड़ै, तो बाळक रहे, हम रहे। हाँ। के करण लागी? सारे गोसे पलट दिए, घर नै कोन जाणा? हे बेटी, जाणा सै। ये तेरे चाचा गेलड़ी बातां ठा के खड़्या हो गया, फेर तन्नै बेरा ए सै। बस, इब तो बतला के टेम पास करणा सै जिंदगी का। चाचा, घरां चालो, चाय बणा दूंगी। हाँ, ठीक सै बेटी, अच्छा। चलो। के बात? तेरा सारा दिन यो होका भरणा ए बंद कोनी होवै के? के हो गया? क्यूं खाण हो रही है? अपणे दिमाग नै धर ले इस चिलम में अर फेर मार ले होके की घूंट, जै तेरा यो दिमाग किमे चाल जा तो। क्यूं होली होली बात करण लाग रही है? के हो गया? या कसर और रह रही है अक इब सेकंड सेकंड की खबर तन्नै मैं दूंगी। के हो गया? तेरे में दिमाग कोनी, तन्नै नू नी दिखता घर में के चाल रहा है? घर में के चाल रहा है? के हो गया? तेरा बाप काबू का कोनी। मेरे तो आज समझ में आई है सारी बात। अक क्यों ना जमीन नाम करवावै था वो। के बकबक करण लाग रही, साफ साफ बता। मेरी तो बकबक लागैगी तन्नै। तेरा बाप है ना, वो ताई बाला गेल बतलाता देख्या मन्नै। अर इसी ढाल तो कोई ना बतलावै, घेर में खड़े होकर जणू तो लुक लुक के बतलाते हो। मन्नै तो आज बेरा लाग्या बुड्ढे की असलियत का। जबे तो यो तो राजी ए था तेरी माँ मरगी, इसका कोई फर्क ना पड़ा तेरी माँ के मरे का। अर यो ना सौ की सौ ताई बाला के चक्कर में चाल रहा है, अर सारी जमीन ऊ के बाळकां के नाम कराण के जी में होगी इसके। जबे तो नाम ना करावै था। अच्छा। और वो तो तेरी माँ नै रो धो के आगे हाथ पैर जोड़ के जब जमीन नाम करवाई थी, इन लखणां का तो तेरी माँ नै भी ना बेरा था। हे मेरी माँ, मरती मरती मेरा भला तो करगी। भला करगी, अर म्हारा नाश करण पै तुल रह्या यो बूढ़ा, वो ना दिखता तन्नै? तू टेंशन ना ले, इब सारा मामला अपणी मुट्ठी में सै। आपां जुकर चलावांगे ना, नू चालणा पड़ेगा। हाँ, वो तो दिखै है जिसा तेरी मुट्ठी में है। जै नुए सबर करे गया ना, तो अपणे हाथ पल्लै कुछ कोनी रहवै। इब तो एक काम कर, तेरे बाबू नै ताई बाला कान्या सरका दे, वा राख लेगी। तो फिर किलकी मार मार के क्यूं गावण लाग रही सै बातां नै? ठीक सै, जो काम करणा तू चाली कर दिए। कर, वो भी मैं ही कर दूं। तू मत कुछ करिए, तू तो खून खून पिए बस, अर ये होके भर भर पिए। तेरी आग लागो तेरी चिलम कै। मैं सासू कै लात मारूंगा तेरे, जे चिलम कै लात मार दिए तो। बेहूदी। ठीक सै, तमाखू ना घाल्या था। ये मरे बटे किमे काम करण के नहीं भाई। ये कौन बस गया? हाँ भाई, अरे के हो गया? बस थारी परमिशन नै खा लिया मैं तो भाई। कोई बात ना, ले मैं बात करूँ हूँ। हाँ तो मन्नै कही थी भाई, ये 150 आई, आड़ै आऊंगी साइट पे। ठीक है। अरे राज। हाँ भाई। कित छूट रहा है? अरे कुछ ना, वो एक भैंस देखी है, मखो दूध धार हो जा घर का। ना ठीक सै, अच्छी ए बात सै भाई। अरे उसका मन्नै तो ताई का बेरा पाट्या रहा है। गलत ए बणी, न्यू क्यूकर के दिक्कत होगी थी? बेरा है ना भाई, भगवान की मर्जी, हार्ट फेल हो गया। मैं तो बाहर जा रहा था भाई, आण भी नहीं पाया, वो ताऊ बुरा मानेगा। भाई, वो तो टेम घड़ी की बात हो है। अगर तो अपना समझा करता, घरां गोडा मोड़न ती भी ना आया। कड़ै जा आया तू? कहण लाग रहा, एक ढाक देख के आया था। ठीक ठाक पैसा ध्यान नहीं रहने दी, मैं तो इन साइटां में इसा उलझ जा, कदे कित्ते तै फोन आ जा, कदे कित्ते तै। अच्छा, वो न्यू कहता, वो पीसे पैसे जुगाड़ हुआ के मैं ताऊ लेके गया था। न्यू कहता, मैं दे दूंगा, बोले, वो नाम नूम करवाए पाछे लोन लान ले गए। कई दिन की बात होगी मखा। तो भाई, लोन लेऊंगा तो मैं तो अपना काम धंधा जाने सोच रहा था, बाबू ने लिए थे, तो बाबू धोरै मांगना। अरे सै तो तेरा ए बाबू, मन्नै तो तेरे ती कही थी, तो मेरे, तू तो छोह में होया के मैं। छोह आली बात कोनी भाई शौकी, न्यू है, काल मेरा बाबू मेरे नाम तै ठा ल्यावै अर उड़ावै कितै। अरे नाम की बात ना थी, न्यू कहता बोले राज के जमीन नाम करवाणी हो, क्रेडिट कार्ड बनेगा तो उल्टे दे जाऊंगा। फिर भी पाछे यो ताई का वो मामला हो गया, तो मखा घरां पे चल रहे होंगे, मेरे ऊं ध्यान ना रही। इब तू दिख गया तो मन्नै तेरे ती कह दी भाई। भाई, रही जमीन की बात है, तो भाई मैं तो उसकी इकलौती औलाद सूं, जमीन तो मेरे नाम होगी, और मैं तो भाई लोन करवा के अपना काम धंधा जचाऊंगा। अरे काम धंधा कर ले काका, काम धंधा ने कौन नाटे है, या तो अच्छी बात सै। अरे तू तो जनेती खड़े है नाटे है, ना तो वो तेरे ब्याह आले थे, उनका किमे राह गोर लागी है, अर इब लेके गए हैं, उनका तो कोई मामला है कोनी। तो भाई बाबू ने लिए थे, बाबू धोरै बात कर, मन्नै ना बेरा। अच्छा आदमी है रे, कह दी तो न्यू कह मन्नै ना बेरा। चाचे धोरै जाए के आणा पड़ेगा। इब के हो गया? अरे हाँ, वो मार दिया, थारा बस की ना, मन्नै आणा पड़ेगा। सही कह सै। देख, वह भी टेम में थे, हैं, और इब देख, जमाना सब के बदल गया। सब के। अच्छा, तेरा वो टाइम याद सै, जिस टाइम पर राज जब छोटा होया था गोदिया, जो 2.5 दिन थे, इन्हें कई जर्सी और स्वेटर पहन रखे थे, और फिर जब तू इसकी खातर वो कटोरी में चाय लाई थी, वो चाय इसके ऊपर जा पड़ी, इतने तो यो बोल्या कोनी यार, फिर वो जर्सिया में तो जाकर जब ये देख चाल आगे खेत डटाया सै। सही कह सै, पहले अड़ोसी पड़ोसी भी बालकां ने संभाल लिया करदे। हैं, 10-10, 12-12 बालक होया करदे। अर इब तो दो बालक होंदे, ब्याह ना हो जा, कती लुगाई मरण ना हो जा है। कड़ै वो टेम रह रही सै। वो टाइम, थारे वाले टाइम अलग थे भाभी, उस टाइम पर और वो खाने? हम आजकल की तो खाने। मीठे चावल बनाया करदे, एक घर में बन जांदे। और देख ले, कै घर मांग मांग ले जाया करदे, सौंप गेर की बनाया करदे। सही कहे, चूल्हे ते की दौड़ होया करती, लोग आया करे। एक डेगचा भर के बाजरे की खिचड़ी बनाया करदे, 3 बजे कुटण लग गया करदे, धम्मड़ धम्मड़। अर सारी गली की लुगाई दे आज उड़ै बन रही सै, भर भर कटोरे और थाली आ जाया करदी। अर आज बाजरे की खिचड़ी बालकां पसंद कोनी आती। पसंद के, कुट्टे कौन है? हाँ, सही। शर्मा बाबू, हैं? मेरी माँ ने कई कई दिन होए हैं, तू गोड्डा गोड्डा सर लगा के मेरी ताई के सर बैठे, तू शर्म आवै थोड़ी बहुत? शर्म क्यां ना आवे? 1 घंटे तै तो मैं खुद देखण लाग रही हूँ। के बात ताई, मेरी माँ के मरण की बाट देखे थी के तू? हाँ, ए बावली बेटी, किसी बात करण लाग रही सै, हैं? ये घर कुणबे की लुगाई आपस में बैठा करे, मेरा देवर सै, के डर हो गया? बेटी, देख, बोलण का थोड़ा हाथ है ना, तरीका ले ले। मन्ने तो सारा तरीका है, और थारे लखण भी दिखण लाग रहे हैं। और के बात, यो देवर पहला कोनी था? पहला तो कदे आके ना बैठी तू। हाय, पहले मन्ने के जरूरत थी? मेरी दुरानी थी, दुख सुख की पूछण खातर। हाँ, थमने पहला जरूरत क्यां ना थी? जरूरत तो सारी इब्बे पड़ रही है इन दोनों ने। देख लो, दोनों एक दूसरे की कमी पूरी करण लाग रहे हो के? शर्मा ल्यो, शर्मा ल्यो, उम्र देख ले थारी। अरे हैं? ना, मन्ने तो इसा लागे, वा माँ ना इन्ने के लखणा ने देख देख के मरी होगी, ना तो अच्छी भली ने बैठी ने छोड़ के गई थी, 2 मिनट में आदमी मर जाया करे के? बेटी, फेर तन्ने के मैं शर्म कोनी आंती, तू के कहण लाग रही सै? कम तै कम नुए देख लो देवर भाभी का, माँ बेटा रिश्ता हो रहा है, हम कौन सा कितना बढ़ के बैठे? रिश्ते ने भी लांछन लगाण लाग रहे थम, हैं? हाँ। मेरी माँ दिल के दौरे तै मरी है, जब मरी अगली का हार्ट फेल होया है। और बापू, थारे लक्षण देख के। तन्ने शर्म आवे है, तू बुढ़ापे में के लखण करण लाग रहा है? हाय, थमने तो हद कर दी भाई। तो बालक तेरे घर में भी होंगे, उनके गेल बैठ के बतला लिया करना तू। और के बेरा कोड़ आणे की आ रही है, मन्ने तो नू भी ना बेरा के या घर में आ रही है। बालकां तै रुक्के मारण का फर्ज नी बणता इनका? ये तो के अंधेरे में आ री सूं, दिन धोळे में आ री सूं अर आंगण में बगड़ में बैठे सां। हाँ। बता, तमने बेरा कोन्या, म्हारी आवाज उड़े ती जांती कोन्या थी, इतने बड़ी सुण के तू आई। बाबू, हमने ना सारे लखणां बेरा था, मैं तो शर्माती ना बोलूं थी, मैं तो नुए सबर कर रही थी, किसे दिन थमने रंगे हाथों ए पकड़ूंगी अर जब ए बताऊंगी। तो एक काम कर, लिकड़े जा आड़े तै, अर ताई गेल ए चल्या जा, या ए राख लेगी जे इसने इतना अच्छा लागे तो। जै बाबू थोड़ी बहुत शर्म बस रही है ना आंख्यां में, तो नीचे लाए टिक जाएगा इतना। अर तेरे भी थोड़ी बहुत शर्म सै ना, तो चली जा आड़े तै। दोबारा म्हारे घर दिख मत जाइए। हद होगी भाई, थारे तो जमा ए जबान कै लगाम कोनी। म्हारी जबान कै लगाम कोनी, इनकै तो घणी ए शर्म है। इतनी सुणे पाछे तो लुगाई मुंह भी ना करे म्हारे घर कै। आ भाई, घरां आए माणस की इतनी इज्जत करणा जाणो के तम दोनों जणे? हमने मत सिखावे, हमने के करणा है के नहीं। ये इज्जत का झंडा तू ही बांधी राख। छोड़ ने, के बेशरम के मुंह लागे है, आजा भीतर ने। सा भाई, शर्म कोन्या आंती। चाचा बनवारी। बेटा। चाचा राम राम। राम राम सुखी। हाँ। ठीक बेटा ठाक। ठीक ठाक। अच्छा, मैं एक वो काम आया था। बेटा, वो पैसा का तो इंतजाम नहीं बन पाओगा, बाकी और के बता बेटा। के बात चाचा, इतना माड़ा माड़ा क्यां तै बोल रहे? बेटा, ना बन पाए पैसे, मैंने एक दो जगह बात करी थी, उड़े तै भी बात नहीं चाचा, बात तो घणी ए करनी थी तेरे तै, मैंने राज तै भी कही थी, राज ने बोला मन्ने ना बेरा, चाचा जाणे भाई उसने लिए थे। मैं दूंगा बेटा सारे, मरण तै पहले एक एक पैसा दे के जाऊंगा, चिंता ना करे, जिसे लिए थे ना उसे इज्जत तै मेरे बेटे तन्ने उल्टे भी दे दूंगा। चल। चाचा क्यों हाथ जोड़े है अर क्यों लकोण लाग रहा है मेरे तै? पर मैं बताऊं चाचा, तू अपनी औलाद खातर मरया जीवै है, पर तेरी औलाद किसे काम की कोन्या। भाई, के करूं? ये मैं तो भाई बीच मझधार में खड़्या हूँ, मन्ने कितना कुछ नहीं दिखाई दे रहा। अर भाई, मन्ने कुछ समझ में नहीं आ रहा बेटा, मैं जा तो मैं कित जा, मन्ने मेरा कोई ठिकाणा ही नहीं दिखाई दे रहा है, के करूं मैं? ठिकाणा तो बाबू मैं बताऊंगी तन्ने, यो तो फिर भी तन्ने गलत रास्ता दिखा देगा। देख, गेट खुले पड़े हैं, जा। बेटी, कित जाऊंगा मैं? इस घर तै बाहर का कड़े जगह है, कड़े ठिकाणा मेरी खातर है? ये जो तेरे कर्जदार आवे ना कर्जा मांगण, ये राख लेंगे। भाई साहब, थम ए ले जाओ इन्ने गेला, और जब तक कर्जा ना उतरे ना, इन्ने छोड़ियो मत। भाभी, तू भी न्यू बोले है? मैं तो न्यू सोचूं था राज ए इसा है। पर चाचा चिंता ना करे, कित जाण की कहवै ना भाभी, आज के बाद मेरे धोरे रहेगा चाचा। अर चाचा बन के नी, एक बाप बन के। हाँ, हाँ, बाप बनण का तो शौक सै इसने, पर रिद्धि का नहीं बण्या तो तेरा बन जाएगा। या जिम्मेदारी तो बहुत बढ़िया ढाल निभा ले यो। ठीक सै भाभी, आज के बाद मैं थारे घर में रुपये मांगण नहीं आऊंगा, पर इस आदमी खातर मेरे घर में मत आ जियो। चाचा, जिसके बाप हो ना तो वो कदर नहीं। अरे बाप की के अहमियत होया करे, उसने पूछो जिसके ना है। दूर के ढोल सुहाने लाग्या करें, 10 दिन राख लेगा ना, आप बेरा लाग जाएगा। और तू भी म्हारे दोबारा इस आदमी ने लेके बड़ मत जाइए, जब लेके जा ना तो बढ़िया ढाल ले जा। 10 दिन नहीं, जिंदगी भर खातर मेरे धोरे रहेगा। गाबा भी ले आऊंगी इकट्ठा के। कित लेके जाएगा? अर तू कह एक एहसान और मेरे ऊपर करेगा बेटा। चाचा, कोई एहसान ना है, तू चाल। घणा सुणन की जरूरत नहीं है, आ जा तू बस ही। तू म्हारे पे कर दे यो आखिरी एहसान, जा आड़े तै, और बड़ मत जाइए दोबारा म्हारे। के हो गया? नू क्यों माथे पै हाथ धरे बैठे हो थम? सब कुछ लुट गया, बर्बाद हो गया। सारे रुपये डूब गए शेयर मार्केट में। सारे रुपये डूब गए? यो के कहण लाग रहे हो थम? थारे तै पहले ही समझाई थी अक इसमें रुपये इन्वेस्ट मत करो, डूबेंगे। अच्छा, जब बीच में प्रॉफिट होया था, जब तो बड़ी राजी हो रही थी तू, जब तो ना नाटी मेरे तै तू। असल में मैं थारे कर्मां ने के रोऊं, जब मन्ने थारे ते या बात बता दी, तो थम तो कतिए टूट जाओगे। जो मैं परसों टेस्ट करवा के आई थी, उनकी रिपोर्ट आज आई है, पर मैं कदे भी माँ ना बन सकती। के? माँ ना बन सकती तू? तेरे मेरे कर्म मन्ने बेरा क्यों फूट रहे हैं। सिर्फ अपनी करणी की वजह तै। आपां ने जो बाबू गेल्या करया, बहुत गलत करया। मेरे खातर उसने के नहीं करया, अर मन्ने उस जै तू मेरे कान ना भरे ना, तो या कहानी ना होनी थी। तो इसमें मेरी के गलती है? अर मन्ने कौन से थारे कान भर दिए? मैं के कोई झूठ बोलूं थी? मैं नू ना कह रहा कि सारे खोट मैं तेरे पर थोपण लाग रहा हूँ। हाँ, गलती मेरी भी है, पर लुगाई घर संभालण खातर होया करे। अगर मैं गलत चाल रहा हूँ, तो तू मन्ने संभाल भी सके थी। नू ना कि तू मेरी बातां में बात मिलावेगी। ठीक है, जब थमने मेरे में कमी दिखे, मेरी ये गलती लागे, तो मैं तो चली जाऊंगी। आग लगा लो अपने इस ढूंढ के, ये भी मेरी ये कमी है। जो मेरे पे इतना बड़ा दुख पड़ रहा है, वो तो ना दिखता थमने। के कहे? मैं जांगी? अरे सौ बर जा, तन्ने उस देवता जिसे इंसान के ऊपर के के इल्जाम लगाए अर गेल्या तन्ने मैं फंसाया, अर मेरे तै निर्भागा आदमी नहीं जो तेरी बातां में आया। अच्छा, आज तन्ने सारी कमी मेरे में ही दिखे है। तेरे बाप की तो कुछ गलती थी ए कोनी। तू के सोचा कि मैंने उस पर झूठे इल्जाम लगाए थे? तू भी ये बात बोलने लग रही है? मेरा बाप देवता जिसा था। तो मैं तो ये बात बोलूंगी, और मन्ने तेरी गैल रहना भी कोनी, बहुत बर्दाश्त कर ली मन्ने। जा। हाँ, तो चली जाऊंगी। चाचा, आज तो घणा खुश हो रहा हूँ मैं कति आखर। अच्छा, इसा के थ्या ग्या भाई? थ्या ग्या नहीं चाचा, जिस दिन तै आप आए हो ना मेरे धोरै, बस इसे कदम पड़े मेरे घर में। अब सब कुछ तो हासिल हो गया। आज जो मेरा ड्रीम प्रोजेक्ट था ना, वो मिल गया मन्ने। बेटा, यो तेरी मेहनत का फल है। ज्यूकर तू दिन रात मेहनत करया करता, कागज काले करया करता, भाई, उसका नतीजा तन्ने मिलना ही था, सो मिल के रहा। चाचा, आज तो खुशी का ठिकाना नहीं रह रहा। माँ की सूं, बस कति बयां नहीं कर सकता मैं, इसे हालात हो रहे हैं। बेटा, तेरे कैसे बालक होया करे, जिनकी नेक नियति होया करे ना, जो चाहा करे ना, उस चीज ने वो हासिल करके ही मान्या करे, अपनी मेहनत के दम पे, अपनी लगन के बूते पे। बाबू। सुखी, कुण है यो? जाने तू इसने? के रे? कुण है भाई तू? पहले न्यू बता, तू आड़े इस साइड पर किस तै पूछ के बड़्या है? भीतर आने किसने दिया तू आड़े? भाई, हाथ जोड़ूं तेरे आगे। कौन सा भाई? किसने भाई कहे तू? आड़े कोई भाई भुई ना भाई। बाबू, जब तै थम गए हो ना, मेरे उल्टे लाग रहे हैं और मेरा सारा रुपया डूब गया। हाथ जोड़ के विनती करूँ आप पे। बाबू बूबू ना है यो, मेरा बाबू है यो। आगी समझ में? बात सुन। बाबू, की बात कर रहे हो? मेरी बात सुन पहले मिस्टर राज, मेरा नाम है मिस्टर बनवारी लाल। मेरा कोई बेटा नहीं, मैं किसी का बाप नहीं। आज के दिन मेरा अगर कोई है ना, तो मेरा बेटा सुखी है, और मेरा जो कुछ भी है, वो मेरे बेटे का है। बाबू, इस चीज का तो थमने बेरा है, आंगलियां तो नू कदे दूर ना होया करे। मैं आपकी औलाद हूँ, नू ना ठुकराओ। कौन सी औलाद रे? वाए औलाद जो टाइम पर रोटी नहीं दे सके थी, वाए औलाद है ना? अरे किस खातर करया? सब जिंदगी कमाया धमाया, और जो पैसे वैसे लिए थे किस खातर? सिर्फ थारे खातर, ताकि बस जाओ तुम खुश रहो। और तमने धक्के मार के न गेट तै बाहर भगा दिया यो आदमी। और आज तू उस मुंह तै इसने बाप कहे है, शर्म आवे तने? बाबू, मेरा आँखां पट्टी बंध रही थी, पट्टी खुल गई बाबू, चाल घरां। तो पट्टी खुल गई ना, तो सच्चाई देख ले। पहले तो मन्ने न्यू बता, वा जमीन जो तेरे नाम कराई थी? जा ली बाबू। जा, जमीन चाहिए ना तने, जमीन चाहिए, पैसे चाहिए हैं, 10 लाख, 20 लाख, 50 लाख, तने जो भी चाहिए ना, मिल जाएगा। तू मन्ने बता, मैं दूंगा भाई। पैसे चाहिए ना तने, मिल जाएंगे। इस इंसान का ना मत लखा जिए, पहले बताऊं हूँ ना, मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। भाई, तेरा हाथ जोड़ूं, मन्ने मेरा बाप चाहिए। इसके आगे क्यों हाथ जोड़े भाई? के लागे है यो तेरा? तने माफ करनी यार, बिना माफ करनिया मैं हूँ। और मैं तेरे ता आज के दिन हर रिश्ता तोड़ू हूँ। और मन्ने धिक्कार है मेरे ऊपर, अक मैं तेरा बाप था कदे। चल्या जा बेशक आड़े तै, मेरे जीवन में तेरी खातर इब कोई जगह नहीं सै। जा, अपनी जनानी धोरै जा अर अपना खुशहाल जीवन बसा ले, जा। कोनी बाबू, उसनै भी अपने कर्मां का फल मिल रहा है। वा कदे माँ ना बन सकती अर मन्नै घर तै काढ दी वा। आज तन्नै बेरा पट्या, इस धरती के ऊपर स्वर्ग नरक आड़े सै। अरे जिसने जो कुछ करया है ना, वो आड़े भोगेगा, जिसने जो बोया है, वो आड़े काटेगा। उसने अपने कर्मां, कीर्तन ने अपने कर्मां की सजा मिली है। अरे इसने देख ले, अरे मेरा तो इसकी गेल्यां कोई रिश्ता भी कोन्या था, इसने फिर भी मैं अपने घर में बाड़ लिया। और आज के दिन यो जो कुछ भी है, अपने इतने बड़े बिजनेस टाइकून का मालिक बण्या बैठा सै ना यो, उसके लिए यो सिर्फ मन्ने जिम्मेदार मानै है। न्यू कह, बाबू, सिर्फ तेरे कदम पड़े के कारण आज मेरा कारोबार इतना होया। अरे तन्ने तो मेरे पायां तले की वो जमीन भी खींच ली, जो जमीन मन्ने अपने हाथां तै कमाई थी, अरे जिसमें मेरा हक था। कर दे इसने माफ। बाप ना होण चाचा, के बीते उस बालक पै, मन्ने पूछ। आज जो दुख मन्ने इसकी आंख्यां में देख्या है, अर मैं नहीं चाहता जो मेरे ऊपर बीती, वो राज के ऊपर बीते। अर चाचा, तन्ने मेरी कसम है, तू इसके गेल्या जा। कसम? अरे कसम क्यां तै देण लाग रह्या सै? अर वो भी इस खातर, हैं? चाचा, इस बदकार और इस बदजात खातर। चाचा, औलाद है या तेरी, तेरा खून है यो। ऊपर तै चाहे कितना ही कठोर हो जा बाप, लेकिन भीतरले नै क्यूकर समझावै? अर चाचा, मैं नहीं चाहता मेरे बाबत या दुनिया, यो समाज गाल देवै कि किसे गैर बाबत एक बाप ने अपनी औलाद ठुकरा दी। बाप के नाम पर धब्बा नहीं चाहिए चाचा। मैं दूर कोन्या। इब राज थोड़ी हाण पहला कहे था ने, आंगलियां तै नहूं दूर नहीं होया करते। मैं तेरा बालक सूं चाचा, तेरा बालक ए रहूंगा। ठीक सै, ठीक सै। सीख ले भाई, इस भाई तै कुछ। आगे तै जीवन में कोई गलती ना करिए। अर बेटा, कौन सी माठिया बन रहा बेरा ना, लेकिन तन्ने आज वास्तव में मेरे आगे एक मिसाल कायम कर दी। बालक और माणस हो तो बेटा सुखी तेरे कैसा हो, अर ना तो होंते मर जा, होंते मर जा। चल भाई राज।